रानाघाट पुलिस का शोर शराबे पर शिकंजा, हेडलाइन विकल्प। रानाघाट जिला पुलिस ने शब्द प्रदूषण के विरुद्ध कड़ा रुख अपनाया। बुधवार साय चकदह क्षेत्र में ट्रैफिक विभाग के विशेष अभियान में 3 मोटरसाइकिलें पकड़ी गईं और जुर्माना वसूल किया। लंबे समय से अत्यधिक हॉर्न और भयंकर शोर मचाते बाइक चालकों से आमजन का जीवन दूभर हो उठा था। इसी पृष्ठभूमि में पुलिस प्रशासन ने कदम उठाया। चकदह ट्रैफिक पुलिस के प्रभारी अधिकारी आलोक भट्टाचार्य के नेतृत्व में चला यह अभियान। पुलिस सूत्रों के अनुसार बार बार चेतावनी और जागरूकता अभियानों के बावजूद कई लोग नियमों की अनदेखी कर रहे हैं। पश्चिम बंग पुलिस का सेफ ड्राइव सेफ लाइफ कार्यक्रम जागरूकता बढ़ाने का प्रयास कर रहा है, किंतु वास्तविक प्रभाव अपेक्षाकृत कम दिखता है, ऐसा मानना है जानकारों का। पुलिस का दावा है कि भविष्य में भी ऐसे अभियान जारी रहेंगे, किंतु प्रश्न ये है कि कानून परिवर्तन के साथ साथ आमजन कितना सजग होगा और शब्द प्रदूषण रोकने में स्वयं जिम्मेदारी निभाएगा, ये तो समय ही बताएगा। सुभाष मंडल की रिपोर्ट। হ্যাঁ, সেটা হচ্ছে যে কি হলো আজকে ঘটনাটা কি? আজকে চাকদা বনগা রোডে এটা জয় রাইড করছিল। আমরা খবর পাই, 3টে বাইকে ইন্টারসেপ্ট করি আপাতত, যাদের মধ্যে 3টে বাইকে কাউরি লাইসেন্স ছিল না। ইভেন এরা জয় রাইড করছিল এবং আমরা ওদের ধরে ইন্টারসেপ্ট করি এবং এমবি অ্যাক্টে যেগুলো ফাইন হয় সেই ফাইনের আওতায় এনে ওদের ফাইন করেছি। কত টাকা ফাইন করলেন? প্রত্যেকটা বাইকে 11,000 টাকা করে ফাইন হচ্ছে। এদের বাড়ি কোথায়? মানে এটা রানাঘাটেরও বিভিন্ন জায়গা থেকে এসেছে, কারোর বাড়ি রানাঘাটে, কারোর বাড়ি গাংনাপুরে, বিভিন্ন জায়গা থেকে। এই প্রথম করলেন নাকি আগেও করেছেন? এর আগেও করেছি, বিভিন্ন জায়গায় করেছি। তো হচ্ছে, যাই হোক, এরকম চলতে থাকবে। আমার কাছে একটাই দাবি আপনাদের কাছে, রাস্তাটাকে সবার জন্য সুরক্ষিত করুন। সবাই সুরক্ষিত থাকলে আমরা আপনার সাথে আছি, আপনাদের সাথে থাকবো।